जोहार, दव पैरी होरमारिन, एरा ओंगर कदर एन फील्ड तरा रअदन इतरा। तो अबकी बार बग्गे मा बाते हुए एन्दम बओन संगी बगरो का जगन्नाथ ददासिन जिताबआ। क्रम संख्या 8 रई, कठड़ा छाप रई, जे कि नम्है सागरो अक्कुन कठड़ा नीम एरा ख़क्खरआ हेलरकी रई। और आसिन जितबआ और ओंगोन नलख नना गे आसिन हूँ बेड़ा चिआ या चांस एरा बिशुनपुर विधानसभा ती आस चोचकादस संगी बगरो, निर्दलीय रअदस। और निम्है ढेर बग्गे आलर कहना रई कि आस बीजेपी गे लगदस या वोट कंडा गे चोचकादस, एन्ने एन्दरा हूँ मल्ला संगी बगरो। समाज सेवा गे आस घोख रई, ओन सन्नी बेड़ा तिम समाज सेवा नन्ते बरचकादस। है मला? तो आसिन कठड़ा छाप नू जित्ता हेबरी क्रम संख्या 8 नू, इन्दम बओन एन संगी बगरो, और जम्मोरिन जोहार।